एक झन छेरी चरवाहा गांव तीर के जंगल कोती छेरी चराए बर लेगे रिहिस हे। छेरी मन मनमाड़े चभल-चभल के डारा के पाना अउ कांदी मन ला चरत रिहिस हे। अउ ए डहर छेरी चरवाहा रुख के सइहां खाल्हे में ढलगे-ढलगे ओकर नींद ह पर जथे। उही छेरी बोकरा के दल ले एक ठोन छेरी अउ ओकर चार झन पीला चरत-चरत जंगल के जादा भीतरी चल देथे। छेरी के पेट भरे के बाद सुरता आइस कि ओमन ह जंगल के अब्बड़ भीतरी आ गे हे। जब छेरी अउ ओकर बरई पीला मन लहुटे बर करत रिहिस हे, तभे जंगल के झाबड़ी कोती ले एक झन बाघिन अउ ओकर नान-नान चार ठोन पीला छेरी कोती गुर्रात आवत रिहिस हे। छेरी बाघिन ला देख के डर्रा जथे अउ छेरी के पीला मन घलोक डर के मारे ओकर पाछू लुका जथे। हरियर-हरियर कांदी के स्वाद लेके चक्कर में कहाँ आके फंस गिन। तभे छेरी ला एक उपाय सूझिस अउ अपन चारों पीला ला समझात बोलथे। अभी डरो झन, जब बाघिन तीर म आही, त तुमन "पाँव परत हन मौसी" बोल दुहू। बाघिन ह लार चुचवात छेरी ला खाए बर आवत रिहिस हे, तभे फट ले छेरी बोल परथे। पाँव परत हों दीदी। बाघिन ह छेरी के मुहूं ले दीदी सुनते ही असमंजस में पड़ जथे। तभे छेरी पीला मन घलोक बोल देथे। पाँव म परत हन मौसी। मैं तो बड़ दुविधा में पड़ गे हूँ। ये मन ला खा दुहूँ ता जग में दीदी मौसी के नत्ता खराब हो जही। नहीं, नहीं, अभी खाना सही नहीं होही। बहिनी, तैं पहली बार हमर घर तीर आहस। चल न दई, हमरो घर एक दू दिन रुक जाबे। गोठियाए बर मोला बहिनी मिल जही, अउ ये लइका मन ला खेले बर संगवारी घलोक मिल जही। अब छेरी बिचारी का करय, नइ घलोक नइ बोल सके, अउ मुड़ी हला देथे बाघिन के घर जाए बर। बाघिन ह छेरी मन ल धर के अपन माड़ा म ले आनिस। अउ ए डहर जब चरवाहा के नींद खुलिस, त छेरी अउ ओकर बरई पीला मन ल मनमाड़े खोजिस, तिहां ले ओला नइ मिलिस। अउ माड़ा भीतरी छेरी अउ बाघिन एक दूसर के सुख दुख ल गोठियात रिहिन। रात होय के बाद बाघिन ह छेरी से बोलथे, बहिनी, तोर एक झन लइका ला मोर जगह सुवा देबे का, अउ मोर लइका ला तोर कर सुता ले। छेरी ह बाघिन के चाल ला अच्छा से टमड़ डारे रिहिस हे। छेरी करा बाघिन के बात ला माने के सिवा कोनो चारा नइ रिहिस हे। छेरी ह अपन एक ठन पीला ला बाघिन जगह सुता देथे। आधा रात म सब झन के सुवा परे के बाद अपन पीला ला हटा के छेरी ह चुपचाप बाघिन के एक ठन पीला ला धर के ओकरे पीला ला रख देथे। आधा रात म जब बाघिन के नींद खुलिस, त अपन जगह के सूते पीला ला छेरी पीला होही सोच के अपनेच पीला ला खा जथे। बिहने जुआर बाघिन हा छेरी के चारों पीला ला देख के अचंभा म पड़ जथे, अउ ओकर एक ठन पीला हा कम हो गे रहिथे। लागथे मेहा छेरी पीला समझ के भोरहा में अपनेच लइका ला खा परेंव का तो। तभे छेरी हा बाघिन तीर आके बोलिस, दीदी, घर जाबो, मोर गोसइया हा हमर रद्दा देखत होही। अरे बहिनी, एक दू दिन अउ रुक जाना, तहाने चल देहू। तिहां ले बाघिन हा कसनो राहे करके छेरी ला रोक लेथे। बाघिन तो छेरी पीला मन ला खाए के ताक में रहे रहिथे। बाघिन हा रात कुन छेरी के एक ठोन पीला ला अपन जगह पोटार के सुते रहिथे, अउ सब झन के सुवा परे के बाद छेरी हा अपन पीला ला हटा के बाघिन के पीला ला रख देथे। ए दारी घलोक बाघिन हा सेरी पीला समझ के अपनेच पीला ला खा डारथे। रोज के असने करत करत बाघिन ह अपन चारों पीला ला खा के उरका डारथे। बाघिन ला अब्बड़ गुस्सा अउ दुख घलोक होवत रिहिस हे। मेहा दीदी मौसी नत्ता के सेती रुके हों, नहीं ते अभी तक तुमन मोर पेट के केते कोंटा म रेतेव, पता नहीं चलतिस। अउ बाघिन ह अपन माड़ा ले निकल के सेरी से बोलथे, सेरी बहिनी, आज भर अउ रुक जाव ना, घर ह सुन्ना सुन्ना लागत हे। मोर से बदला ले बर देख ना, ये जंगल के बइरी हुंडरा ह मोर चारों पीला ला डोहार लिस। सेरी तो खुदे जानत रिहिस हे, बाघिन अपन पीला ला खुदे खाए हे। फेर अब का करे? ओह ले दे के अतिक दिन ले अपन पीला मन के जान ला बचावत रिहिस हे। आज ओह पक्का सोच डारे रिहिस हे, ओकर लइका के जीव नइ बाचे कहिके। आज कइसे बचाओं अपन पीला ला? आज कइसे बचाथस अपन पीला ला, देखथंव मेहा। रात होए के बाद सेरी ह अपन एक ठन पीला ला बाघिन जगह अउ सुता देथे। सेरी ह चिंता में पर गे रिहिस हे, कइसे अपन लइका के जीव ला बचाए। तभे ओला एक उपाय सूझिस। बाघिन के सुते के बाद सेरी ह चुपचाप माड़ा ले बहिरे निकलिस। अउ जंगल ले एक ठन सोटे सुक्खा लकड़ी लानिस। अपन लइका ला हटा के उही सुक्खा लकड़ी ला रख दिस अउ अपन चारों लइका ला चुपचाप उठा के रातों रात उहाँ ले निकल गे। जब आधा रात होए के बाद खखवाए बाघिन के नींद खुलिस, त सेरी पीला होही सोच के सुक्खा लकड़ी ला जोर से चाब देथे। बाघिन के वतकीच बेरा खलखल ले ओकर सफ्फा दांत ह झर जथे अउ भोभली हो जथे। बाघिन ह सिट ले हो जथे। इही ल कहिथे, सांप के मुंहू ह जुच्छा के जुच्छा। त संगवारी हो, ये कहानी ले हमन ला का सीख मिलथे? बिपत बेरा म बुद्धि ले काम लेना चाही। बड़े से बड़े समस्या के निवारण जरूर निकलथे।